ए, ए ले। देख तो पहिली, का हरे? ए, का लाय हस? का हो सकथे? साहू क्लॉथ स्टोर के थैला में का हो सकथे? ए, तें लाय हस? नहीं, कोई आय रिहिस पड़ोसी, दे के गिस हे। एक नंबर लगत यार। तोर वट सावित्री गिफ्ट हरे। हाँ। उपास रहेस का मोर बर? अरे बाप रे, पहली बार कुछ अच्छा गिफ्ट लाय हस यार। पहली बार मतलब? बोले का मतलब? बोले के मतलब है कि संगवारी हो, इतना गिफ्ट दे हों एला, एक से एक इतना अच्छा अच्छा, अब बोलथे पहली बार। नहीं का, पहली बार ना, वट सावित्री में कुछ अच्छा गिफ्ट दे हस बोले हों का। मस्त लगत हे, जबरदस्त लगत हे। कैसे उल्टा दिखथस का? नहीं, सीधा है। कैसे चमकत हे? चमकत ना, इतना चमकीला साड़ी ला दे हस। मैं दिखत हूँ? तोला पसंद आइस कि नहीं, ये बता। मोला बहुत पसंद आइस हे, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे खोल तो, ए पल्ला ला। उल्टा है। अच्छा, ठीक। मतलब उल्टा सीधा समझ भी नहीं आत, देख ना, ये साइड है। लेकिन ये तरफ प्लेन दिखत, जबकि ये तरफ स्टोन है ना, एकर से। हाँ। तो संगवारी हो, वट सावित्री के गिफ्ट हरे ये, एकर मोर लिए उपास रहिस तेकर सेती। पता नहीं, पहिनबे त पता चलही कैसे है, का है, है ना? हाँ। ठीक है, पसंद आइस ना? बहुत पसंद आइस। तो thank you तो नहीं बोले हस? धन्यवाद। हाँ, बस धन्यवाद। ले न त I love you बोल दे। I love you. हाँ, ऐसे चल ठीक, I love you too. ठीक है संगवारी हो, आप मन बताओ कमेंट करके कैसे लगिस।